म्युनिसिपल कमेटी बांडीपुरा के दफ्तर के अहाते में अर्बन लोकल बॉडीज डेलीवेजर्स फोरम के बैनर तले महकमे में काम कर रहे डेलीवेजरों ने एहतजाज किया। मुलाजमीन मुतालबा कर रहे थे कि उनकी नौकरियों को मुस्तकिल किया जाए। उन्होंने धमकी दी कि अगर उनके मुतालबे को जल्द अज जल्द मंजूर नहीं किया गया तो वह एहतजाज में शिद्दत लाएंगे। पंचायती इंतखाबात के जिम्न में डिस्ट्रिक्ट इलेक्शन अफसर किश्तवाड़ अंग्रेज सिंह राणा ने प्रेस कॉन्फ्रेंस की। इस दौरान डीईओ ने बताया कि 17 नवंबर को पहले मरहले के तहत पंचायती इंतखाबात होंगे। उन्होंने कहा कि इंतखाबात के इनकाद की तैयारियां की जा रही हैं। सिक्योरिटी के भी मुनासिब इंतजामात किए जाएंगे। गोंदीपुरा बीरवा बरसों से पीने के साफ पानी से महरूम है। गांव के लोगों का कहना है कि उन्हें खाने पीने के लिए लार नामी नदी का आलूदा पानी इस्तेमाल करना पड़ता है। उधर पीएचई बीरवा का कहना है कि वो इस हवाले से बहुत जल्द ठोस इकदाम उठाएंगे। सब डिस्ट्रिक्ट अस्पताल टंगमर्ग के लिए नई तामीर शुदा इमारत का कामकाज पिछले कई सालों से सुस्त रफ्तारी से चल रहा है। पुरानी इमारत में मरीजों को सख्त मुश्किलात का सामना है। लोगों ने इंतजामिया से मुतालबा किया है कि नई तामीर हो रही इमारत का कामकाज जल्द मुकम्मल कर लिया जाए। जिला इंतजामिया पुलवामा की जानिब से सरकारी अराजी पर गैर कानूनी कब्जा करने वालों के खिलाफ खुसूसी मुहिम शुरू कर दी गई है। डीसी की हिदायत पर चाटापोरा से लेकर मुरन रोड को मिलाने वाली राबिता सड़क भी मुहिम के दायरे में लाई जा रही है। इस रोड के वजूद में आने से कस्बा पुलवामा में ट्रैफिक जैम पर काफी काबू पाया जा सकता है। तहसील मागाम के बंडगाम में कायम गवर्नमेंट हाई स्कूल दीवारबंदी के बगैर है। दीवार न होने की वजह से स्कूल में सांप और दीगर जानवरों के आने का खतरा लाहक रहता है। तलबा और स्कूल के असातिजा का कहना है कि स्कूल के सहन में कई मर्तबा सांप और जानवर दाखिल हुए थे। तलबा ने इंतजामिया और महकमा तालीम से अपील की कि स्कूल की दीवारबंदी, खेलने के लिए ग्राउंड और राबिता सड़क तामीर की जाए। भलेसा के चांसर चंगा में लोगों ने सड़कों की खस्ताहाली के खिलाफ एहतजाज किया। एहतजाजियों का कहना है कि गुजिश्ता 12 बरसों से यहां सड़कों पर मैकडम नहीं बिछाया गया है। उन्होंने ड्रेनेज निजाम खराब रहने की भी शिकायत की। इस एहतजाज के सबब काफी देर तक ट्रैफिक की आमदरफ्त मुतासिर रही। म्युनिसिपल कमेटी भद्रवाह दी बागडोर सांभने दे बारे च गैर यकीनी सूरत हाल ते सस्पेंस कांग्रेस दे जिला प्रधान शेख मुजीब अली ने त्रोड़ी दित्ता। इक प्रैस कांफ्रेंस च उ'नें आखेआ जे 13 मैंबरें आह्ली म्युनिसिपैलिटी च कांग्रेस गी छे सीटां थ्होइयां न ते पीडीपी दे सपोर्ट आह्ले चार मैंबरें चा इक मैंबर उ'नेंगी समर्थन देऐ ते ओह् कमान सांभङन। बीजेपी गी त्र'ऊं सीटां थ्होई दियां न, लेकिन कांग्रेस ने बीजेपी कन्नै कुसै किस्म दा इत्तेहाद करने थमां इनकार करी दित्ता ऐ। हम पे कायम किया है। हम चाहते हैं कि बीजेपी के अलावा जो भी चाहे वो हमसे मिल सकते हैं और मगर अनकंडीशनल सपोर्ट। नेशनल पैंथर्स पार्टी ने मांग कीती ऐ जे जम्मू कश्मीर विधान सभा गी भंग कीता जा। पार्टी दे चेयरमैन हर्षदेव सिंह होरें जम्मू च इक प्रैस कांफ्रेंस च आखेआ जे कोई बी पार्टी रियासत च हुकूमत बनाने दा दावा पेश करने नेईं जा'रदी ते फ्ही असैंबली गी मुअत्तल रखने दा कोई मतलब नेईं। हर्षदेव सिंह होरें आखेआ जे गवर्नर होरें असैंबली भंग नेईं कीती ते ओह् दिल्ली च पार्लियामेंट दे सामने प्रोटेस्ट करङन। गवर्नर महोदय ने इस गल्ल गी तस्लीम करी लेआ कि 2008 च सिर्फ 3 दिन आस्तै असैंबली गी सस्पेंडेड रक्खेआ गेआ हा। 7 जुलाई गी गुलाम नबी आजाद दी सरकार डिग्गी और सस्पेंड होई असैंबली। और 3 दिन दे बाद गवर्नर साहब ने उस असैंबली गी डिसॉल्व करी दित्ता। अस बुद्धिजीवियें कन्नै अपील करना चाह्न्ने आं, कनून दे विशेषज्ञ जेह्ड़े न उं'दे कन्नै आखना चाह्न्ने आं कि उ'नेंगी इंटरवीन करना चाहिदा और इस असैंबली गी गैर कानूनी तरीके कन्नै जि'यां सस्पेंड रक्खेआ गेदा, एह्दे खिलाफ आवाज उठानी चाहिदी। पैंथर्स पार्टी इस मुद्दे गी लेइयै दिल्ली तक प्रदर्शन करग और पूरे हिंदुस्तान गी दस्सग कि जम्मू कश्मीर गी मौजूदा हुक्मरानें इक लैबोरेटरी बनाई लेदा ऐ, जित्थै तजर्बे करदे न और कानून दा डटियै उल्लंघन होंदा ऐ। जिला इंफॉर्मेशन डिपार्टमेंट उधमपुर ते पुलिस मैह्कमे पासेआ शेरे कश्मीर पुलिस अकैडमी उधमपुर च देश उप्पर अपनी कुर्बानी देने आह्ले शहीदें दी याद च इक बहुभाशी मुशायरे दा आयोजन कीता गेआ। लोकें, खास करियै नमीं पीढ़ी गी शहीद जोआनें दे योगदान बारै इ'यै नेह् समारोहें दा आयोजन जरूरी ऐ। और मैं नितिका नीतू। अज्ज जेह्ड़ा पुलिस अकैडमी आह्ले इद्धर मुशायरा करवाए दा, एह् मार्टियर्स डे उप्पर जेह्ड़े साढ़े शहीद न, उ'नेंगी याद करने आस्तै एह् ऑर्गेनाइज कीते दा। ते मुशायरा जेह्ड़ा करवाए दा, एह् इक लिटरेचर गी, साहित्य गी अग्गें बधाने आस्तै बड़ा कम्म आंदा। अज्ज दा शहीदी दिवस दे मौके उप्पर मुशायरा होआ करदा ऐ। एह् ऐसे प्लेटफार्म जेह्ड़े न, ऐसे मुशायरे जेह्ड़े न, अगर लगातार उधमपुर च होंदे रौह्न ते उधमपुर दी जेह्ड़ी बी नमीं प्यूंद ऐ, नमीं कलम ऐ, उसी बद्ध कोला बद्ध मौका थ्होग। 1947 च भारत दे बंटवारे दरान देवा बटाला, पुंछ ते होर हिस्सें थमां कबायली हमलें कोला बचदे बचांदे औने आह्ले रिफ्यूजियें ताईं बासपुर आरएसपुरा च इक कार्यक्रम आयोजत कीता गेआ। बार्डर डेवलपमेंट किसान फोरम पासेआ आयोजत कार्यक्रम च फोरम दे प्रधान चौधरी देवराज होरें भान पौने दौरान रिफ्यूजियें गी पेश औने आह्ली मुश्कलें दा तज़करा कीता। इस मौके किश रिफ्यूजियें बी उ'नें दिनें दी दर्द भरोची यादां सांझा कीतियां। 23 अक्तूबर 1947 दिन कबायलियें ने अटैक कीता और बुजुर्गां ने साढ़े अपनी होमगार्ड बना के 6 महीने मुकाबला दुश्मन दा कीता। हथियार तों बेबस हो गए, एमुनिशन तों। उस तों बाद काफला निकल के जेह्ड़े मजबूरी नाल जम्मू पहुंचना, ओह्दे च साढ़ा कम से कम तिन्नां जिलेआं दा, मीरपुर, मुजफ्फराबाद, पुंछ दा कोई कम से कम 70,000 तों उप्पर साढ़े बुजुर्ग शहीद होए न। एह् माता, भैनां, बच्चियां शहीद होइयां न। तो उन्हां दा यादगार दिन जेह्ड़ा ऐ, असीं बना रहे आं। मुस्लिम राष्ट्री मंच दा आखना ऐ जे ओह् जम्मू कश्मीर दे हर जिले च परिवार सुलह केंद्र शुरू करने आह्ला ऐ। जम्मू च होई दी प्रैस कांफ्रेंस च राष्ट्री मंच दे राष्ट्री संगठन मंत्री होरें आखेआ जे विधवा महिलाएं गी पेंशन दुआने ते गरीब बच्चें गी पढ़ाने दे कम्म च ओह् सैह्योग करङन। उंदा गलाना हा जे मंच पूरे देश च सक्रिय ऐ ते समाज सेवा गै ओह्दा लक्ष्य ऐ। कच्चा तलाऽ उंदे ताईं डाढी सिर पीड़ बनी गेदा ऐ। तलाऽ दे आले दुआले साफ सफाई दा नांऽ नशान नेईं लभदा। लोकें गी शकैत ऐ जे मच्छरें उंदा जीना हराम करी ओड़े दा ऐ। उ'नें केई बारी मुतलका अफसरें दा ध्यान इस बक्खी दुआने दी कोशश कीती, पर कोई फैदा नेईं होआ। इलाके दे विधायक ते साबका डिप्टी सीएम कुलविंदर गुप्ता होरें इस बारे च आखेआ जे मॉडल कोड ऑफ कंडक्ट मूजब कम्म रुके दा ऐ, जद के उत्थें कोई कम्म कदें शुरू गै नेईं होआ। जेह्ड़े बी इद्धर एमएलए आए जां एमएलसी आए, कोई बी आया, उ'नें साढ़े तलाऽ दे बारे च कुछ निं सोचेआ। आंदे, आने बास्तै आखदे, बड्डे बड्डे विश्वास दिंदे, "असें इ'यां करगे, असें इ'यां करगे", मगर ओह्दे बाद जिसलै जित्ती जंदे, ओह्दे बाद कोई निं आंदा। ना साढ़े तलाऽ दे बारे च, ना साढ़े हाल पुछदे, ना साढ़ी गलियां दिखदे, सड़कां निं दिखदे। नुहाड़े बिच इन्नी गंदगी और बदबू, में तलाऽ दे कन्नै रौह्ना ऐ, मच्छर ते असेंगी शामीं सवेरै बौह्न गै निं दिंदा ऐ। अस प्रशासन अग्गें इ'यै ओह् करने आं, जां ते इसी साफ सुथरा करियै ना, इसी ओह् करियै अग्गें पिच्छें पत्थर लाइयै थोह्ड़ा डूंह्गा करियै इसी अच्छी तरह बनाया जा, जां इसी बंद करियै। सर, में ते सारें कोला पैह्ला मीडिया दा शुक्रगुजार आं कि जिन्नै साढ़े म्हल्ले दी सूंध लेई ऐ। कारण एह् ऐ कि भाई, जदूं दा बीजेपी पीडीपी गौरमैंट आई दी ऐ, साढ़े पूरे बहु फोर्ट दा बेड़ा गर्क होई गेआ। ते खास करियै साढ़े जेह्ड़े विधान सभा दे जेह्ड़े साढ़े एमएलए, साढ़े एह्दे गांधीनगर खेतर दे, उ'नें ते इस एरिये दे बिल्कुल गै कोई चक्कर निं लाया, दिक्खेआ गै निं कुछ बी ऐ कि जेह्ड़ा भाई इं'दे लोकें दी परेशानी जानी जा। कच्चा तलाऽ, पक्का तलाऽ जेह्ड़ा बावे दा एरिया ऐ, वार्ड नंबर 47 दा, में सारें दी जानकारी आस्तै दस्सना चाह्न्नां कि 30 लक्ख रपेऽ दी एह्दे आस्तै सड़क दा कम्म सैंक्शन होई चुके दा ऐ, आर्डर मिली चुके दा ऐ, लेकिन इस तो पैह्ले जित्थै बी सड़कें दा कम्म होंदा ऐ, ओह्दे कोल ड्रेनेज सिस्टम दा ठीक होना बड़ी जरूरी ऐ। ड्रेनेज सिस्टम दा कम्म उत्थै चला करदा ऐ ते अज्ज जेह्ड़ा कम्म रुके दा ऐ, ओह् इस करियै रुके दा ऐ कि कोड ऑफ कंडक्ट लगदा ऐ, आने आह्ले समें च 8 तरीक तो बाद ओह् कम्म बी सड़क दा शुरू कीती।